आखिर के हा आकांक्षा पुरी जेकरा पर लट्टू भइल बड़े खेसारी जिम वीडियो से मचल रहे बवाल। नमस्कार, हमार नाम नेहा है। रउआ भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम रउआ के बताएम आकांक्षा पुरी के बारे में। आखिर के हा आकांक्षा पुरी जेकरा के खेसारी लाल के साथ जिम करत देखल गई और उ खातिर उ ट्रोल भी हो रहल बाड़ी। इ सब जाने खातिर बनल रही वीडियो में। बता दें कि यहाँ के एमपी के इंदौर के रहे वाला हमी 26 जुलाई 1988 के यहाँ के जन्म जौन बा इंदौर शहर में भइल। आकांक्षा के परिवार के सिनेमा जगत से कौनो दूर दूर तक नाता ना रहे, लेकिन कहल जाला कि जौन किस्मत में लिखल रहेला उ हो के रहेला। ठीक हुए भइल आकांक्षा के साथे। बता दी आकांक्षा के पिता आर के पुरी अपना समय में सहायक पुलिस आयुक्त रहले। अभिनेत्री की महतारी गृहिणी रही। आकांक्षा इंदौर से ही कॉलेज तक के पढ़ाई कैली। आकांक्षा पुरी एयर होस्टेज के काम भी कैले बाड़ी, लेकिन जब आकांक्षा सिनेमा के दुनिया में कदम रखे के मन बनौली तो वो अपन बोरिया बिस्तर लेके माया नगरी मुंबई पहुंच गई। यहाँ वो अपन करियर के मॉडल के रूप में शुरू कैली। मॉडलिंग में सफलता मिलने के बाद आकांक्षा अभिनय के क्षेत्र में उतर गई। यहाँ के कई गो साउथ फिल्मन में काम कैले बड़ी, जवना में साल 2013 में रिलीज भइल फिल्म एलेक्स पंडित में सफलता के स्वाद चखला के बाद आकांक्षा के मधुर भंडाकर के फिल्म कैलेंडर गर्ल्स में काम करे के मौका मिलल और एक बाद वो धीरे धीरे बॉलीवुड में अपन पैर बढ़ावे लगली। आकांक्षा के प्रेम उनका करियर से ज्यादा चर्चा में बा। बता दी कि सिनेमा जगत के दो आदमी के साथ यहाँ के अफेयर चलल, हालांकि दोनों जन रिश्ता बात टूट गई। बता दी कि पहला बेर बिग बॉस के प्रतियोगी अभिनेता पारस छाबरा के देखला के बाद अभिनेत्री के दिल के धड़कन बढ़ गई। सोनी टीवी पर प्रसारित धारावाहिक विघ्नहर्ता गणेश के सेट पर दोनों जाने के प्रेम हो गई, लेकिन 2017 में शुरू भइल प्रेम कहानी के अंत तब हो गई जब पारस 2019 में बिग बॉस में प्रवेश कर गई। एक बाद आकांक्षा मीका के बोटी में भाग लेली, जहां यहाँ के प्रेम भइल, लेकिन बाद में रिश्ता जौन बात टूट गई। आकांक्षा और मीका सिर्फ दोस्ती कह के अपन रिश्ता खत्म कर दिले। हाल ही में आकांक्षा पुरी खेसारी लाल यादव के साथे उनका फिल्म राजा राम में देखल गई। ये फिल्म के गाना चुम्मा चुम्मा बहुते वायरल भइल। दर्शकन के दोनों जने के केमिस्ट्री इतना निक लागत बा कि खेसारी लाल यादव आकांक्षा पुरी के साथ एगो और फिल्म के ऐलान कैले बाड़े। कुछ हफ्ता पहले रिलीज भइल उनकर म्यूजिक वीडियो लटक जाइब अब तक 1.9 करोड़ व्यूज मिल चुकल बा। बता दी यही गाना के प्रचार खातिर ये दोनों आदमी जिम के एगो रील पोस्ट कैले रहले आ उ रील सोशल मीडिया पर हलचल मचा देलस और वो वीडियो पर यहाँ की आलोचना भी हो रहल बा। हालांकि बाद में खेसारी लाल ए पर सफाई भी देनी कि हम अपना नजर में जिम करत रहनी।